डिवाइस वारा भाउ मुंहिंजो साह सुकी वियो आहे। अस्सलाम वालेकुम दोस्तो, प्रोग्राम सरण सिरा पांध में शामिल प्रोग्राम रखंदासीं। अमर राय सिंह राजपूत जी लिखियल वक़्तायती बहितरीन तहरीर। दोस्त लिखे थो, 3 ॾींहंनि खां यको कतारनि में बीहंदे मुंहिंजो साह सुकी वियो आहे, पर पैसा नथा मिलनि। पैसा जेके असां जहिड़नि लाइ सदाईं ईद जो चंड थी वेंदा आहिनि। पैसा जेके ख़ैरात जे रूप में बि सिफ़ारिश ते मिलनि था, ऐं असांजी सिफ़ारिश करण वारो केर बि नाहे। छो त असीं लावारस दुनिया जा नंढण का नागरिक आहियूं। अॼु पैसा एतिरा बि नथा मिलनि जो नंढड़े खे कुल्फ़ी वठी ॾियां। कुल्फ़ीअ जो गाॾो ॾिसी हुन जे अखियुनि में मोतियुनि जहिड़ा लुड़क लड़ी पवनि था। पंहिंजे जिगर जे टुकड़े जे अखियुनि में लुड़क ॾिसी मुंहिंजो त जिगर ई जली वञे थो, ऐं आउं अंदर ई अंदर में कुल्फ़ी वांगुरु ॻणतियुनि में ॻरी पवां थी। हा, आउं मरी पवां थी। आउं बि हिकिड़ी औरत आहियां, औरत जेका सनफ़ नाज़ुक हूंदी आहे, जेका कख बि नाहे सहंदी। पर हिते त पराया हथ बि सहणा पवनि था। पराया हथ पंहिंजे बदन ते नांग जे डंग वांगुरु बासनि था, पर छा करियूं, माठ में भोगणा पवनि था। छो त बुख जा धक नांग जे डंग खां बि बुरा आहिनि, जेके असीं पाण त सहियो वञूं, पर असांजा मासूम बचड़ा नथा सही सघनि। गैरत मूंखे बि अचे थी, पर छा करियां, बुख में निंड नथी अचे। उन कर पेट लाइ पापरा कंदे फांफा खाऊं था, न त धारियुनि हथां धिका खाइण जो को बि शौक़ु नाहे। हज़ारे माण्हुनि में मथे तां वाइलो लही वञे थो, मुंहिंजे मुंहं जो बि पन्नु लही वञे थो। सवें औरतुनि में थाॿिजी कंध भर किरां थी त शर्म मूंखे बि अचे थो। हिन हेॾे मेड़ जो फ़ाइदो वठी को टरड़ो पुट वॾेरे जो पंहिंजे अछोते अंग जे के हिसे खे बेढंग सां छुई थो त कावड़ में तपी टामणी आउं बि थियां थी। छो त मूंखे बुख में घर छॾिया आहिनि, पर इज़त नाहे छॾी। मुंहिंजनि चीरूं थियल चपनि ते भले खणी लिपस्टिक वारी लाली न, पर लॼ जी लाली अॼु बि मुंहिंजे अखियुनि में रती ॾिसी बणिजी ॾेखाव ॾिए थी। असीं बेधुन ज़रूरु आहियूं, पर बेअफ़ाला कतई न आहियूं। अवी इहो छो नथा सम्झो त अबरनि खे बि इज़त प्यारी हूंदी आहे। आउं बि हिकिड़ी औरत आहियां, औरत हुअण करे बिन्हे नाज़ुक बि आहियां, पर मुंहिंजी नफ़ासत खे कंहिंखे नज़र ई नथी अचे। छो त मुंहिंजे चहिरे ते बुख जूं बयान करे लकीरूं आहिनि, जिन मुंहिंजे सिज जहिड़े सूंहं खे मेरो करे छॾियो आहे। हूअं बि हिते नाज़ुक सिर्फ़ु अमीरनि जी अछियुनि औरतुनि खे ई सम्झियो वञे थो। असीं ग़रीबनि जूं औरतूं त उन्हनि लाइ जानवरनि खां बि बदतर आहियूं, जिन जी रुगो चमड़ी न, पर क़िस्मत बि कारी आहे। लोही सीखनि वारी खिड़कीअ अंदरि एयर कंडीशन पखनि हेठि वेही पैसा विराईंदड़ शहरी बाबू तोखे कहिड़ी कल त ॿाहिरि 42 डिग्री सेल्सियस में सड़ंदड़ असीं उहे बेवस माइरूं ऐं भेनरूं आहियूं, जिन उन्हनि पैसनि खां सवाइ नथी सरे, जिन लाइ इहे पैसा ॿुॾण वारे लाइ कख जे सहारे जी हैसियत रखनि था। कहर जी गर्मी में बेहोशीअ वारी हालत में बीठल फ़क़्ति आउं हिकिड़ी औरत न आहियां, पर हिकिड़ी सिंध आहियां। उहा सिंध जंहिंजे मंद मोए वसीला विया, पर तंहिंखां पोइ बि कंहिं न सॾस हुआ। हीअ सिंध उहा सिंध आहे जंहिंजे मिसकीन मारोड़नि खे इज़त सां ख़ैरात बि नथी ॾिनी वञे। केॾो न नंगो नाहक आहे जो IMF खां असांजे ई नाले ते अरबूं डॉलर खणी पाण एयर कंडीशनड रूमनि में याशियूं कंदड़ हुक्मरान हिकिड़ो पल बि नथा सोचीनि त इहो निज़ाम केॾो न वाहियात निज़ाम आहे, जंहिंमें ख़ैरात बि वॾी सकरात खां पोइ मिले थी। ॾुख इहो न आहे त पैसा देर सां ऐं तज़लील सां मिलनि था, पर ॾुख उहो आहे त हर ईंदड़ वेंदड़ माण्हू असां ते चथरूं करे वेंदो आहे। किनी क़ौम पेनूं बुखिया ॿियो अलाए छा छा चई वेंदा आहिनि। उन्हनि खे केरु सम्झाए त बुख असां धोते नाहे खईं। इहा असांखे मग़ज़ में ईअं लॻी आहे जे ना आयल नकमा हुक्मरान मथे में लॻा आहिनि। उन्हनि ना आयल हुक्मराननि खे हिकिड़ो अर्ज़ु आहे त असां ग़रीबनि जा शनाख़्ती कार्ड बि अलॻि नमूने जा ठाहे ॾिना वञनि, जिन में सुञाणप जी निशानी बुख लिखियो वञे। बुख जंहिंजी का बि शिकिल नाहे, पर पोइ बि हूअ हर बुखायल जे चहिरे ते चिटी बीहंदी आहे। बुख जेका असांखे न रुॻो ॾुख ॾिए थी, पर ज़लील ख्वार बि करे थी। राजनि जी रुसवाई खणी वापसि जॾहिं ख़ाली हथे मोटूं था त कसम सां ज़िंदगीअ तां अरवाही खॼी वञे थो, पर पोइ बि जियूं था उन आस ते त कॾहिं त लुड़ लहंदा, हा कॾहिं त लुड़ लहंदा।
केॾो न अलमियो आहे जो अवां डिवाइस होल्डरनि बेनज़ीर वारनि पैसनि मां बंगला अॾाए एयर कंडीशनूं लॻाए छॾियूं, पर असीं अॼु बि उन्हनि टपड़नि में आहियूं। जॾहिं किस्त खणणु अचूं तॾहिं कंहिंखां उधारा पैसा खणी भाड़ो भरे अचूं ऐं वापसि वञूं तॾहिं उधारा चुकायूं। असांजे नसीब में रुगो धिका थाबा बचिया आहिनि। जी हा दोस्तो, हीअ मुंहिंजी अॼु जी कहाणी तव्हांखे कीअं लॻी पंहिंजी राय खां ज़रूरु आगाह कजो। इन ते पंहिंजे भाउ दोस्त अख़्तर तबस्सुम खे वरी मिलण ताईं मुर्की ॾींदा मोकल। इनशाला वरी कंहिं ॿी नई कहाणी सां तव्हां सां मुखातिबु थिबो। तेसिताईं फ़ी अमान अल्लाह, जेॾां अव्हांजो पेर हुजे होॾां ख़ैर ई ख़ैर हुजे।